मारवा लोंगड़ में काहे तालो में नहीं खेला गो बबुआ तालो के बटन खराब हो गए लो दो तालो के की पैंट वो उघार के भीतरी से लगा देता नहीं जोन की पैंट बना होला ऊपर वा कभरवा हटे बनू गुच गुच लागे लागी हमर तो एगो नंबर मन पड़ल बा 9400 चार गो भइलनु 9400 555 7 गो भइलनु 9400 555 भयभीत में आई लंगड़ के तीनों मशीनिया अजीत में कौन बात ना गेंदा गुलाब जूही चंपा चमेली बेली संध्या सूरजमुखी चैत में फुलाला ऐसा महीना हो कि रतिया में ठीक लागे भोरवा में नीक लागे बाकी दिनवा में गर्मी से मन उजाला अमवा के डलिया कोयलिया जे बोले सुनी सुनी बिरहा के मन कुलाला रात भर के खटनी दिनवा के कटनी ही में कदम के चटनी पर मन लाल चाला यह महीना हो काका भई रहे में औरी आम मोजरैली भइलवा टिकोढ़ा चैत महीना में महुआ कोचियाला ये सब होला बाकी चैत के सबसे मुख्य चीज का हो सरजू कबारी या में अरे अवधान गरिया में चैत में जन्म लिहल कोशिला के लाला एगो बिरह एक बाद गावल जाई बाकी तने से छोड़ दिलो जो के फाका हो गइल बा तने एगो चटक करो एगो चटक कर लतो अब फोन का लगाओ तोरा लोग लगाओ तो लोग की 97700 मंगर में 5 तरिया का थूक लगा के तो कितना अश्लील भइल जात रहो तारा संगे गावत गावत हमर बात कम कर देल रही 2 राउंड आ तू अब बत कहिए पर गावते बड़ गो सनी भाई छपरहिया मऊ होकेला सो रहब ई काहे कहत तू तो छपरा के हव हम गोपालगंज लालू जादू के जिला के हम ओहू जगह ना होई रो सब जानत नहीं हमार तीसरी पीढ़ी चलतिया गोपालगंज में तो प्रसिद्ध जगदीश पहलवान चितबड़ा गांव हम ओजा कहै जाके तड़का पर बसल बालू अजीत कहाँ के हमें इहो बलिए के हमें गणवार के जी इकर गांव ऐसा जगह हो गणवार तनी भरा के बढ़ो बरवा भेटाई वही जैसे तनी भरा के बढ़ो अगर संडा गणवार से तनी भर पीछे गई नहीं पियरिया बताइए मेरा खाना खाता रहे ये मेरा खाना खाता रहे ए मेरा इदु को लेकर लेटिंग फिर कहले जो में हक ना धरबो ए मेरा कौवा को ना खेले अबे हक क्या यार चिला चिला और चल गावो अभी बैठ के गावत अभी बैठ के तो पब्लिक दिखाओ के पावर बा तारा से बैठ के हारमोनिया दिया जाओ तीसरा गीत जात जात